अव्हांखे अहम ख़बर खां आगाह कयो त गोल्डन जुबली जी तकरीबुनि जे मुनासिबत सां सेनेट जो इजलास थियो आहे तरीक़े सेनेटर्स पारां इमरान ख़ान ख़िलाफ़ कार्यवाई ते इजलास जो बाइकाट करे छडि॒यो सेनेट गोल्डन जुबली जी तारीख़ लम्हो आहे सेनेट जो जमूरीअ में अहम किरदारु आहे सरदार वधीक चयो त सेनेट पाकिस्तान जे वफ़ाक़ खे मुतहद करण जो अहवान आहे अव अपडेट के ऊपर सेनेट के अजलॉ के हवाले से सेनेट पाकिस्तान के वफा के मुतह करण जहवान है ही मिनी पाकिस्तान जो नुमाइंदा एहवान है सागदार खिताब है।